ओ जय जोहार संगवारी हो, शूटिंग के लिए पूरा तैयार हन। हाँ, हम मन देखा दे, गाड़ी में जाहन भाई, कार में, छोटे मोटे आदमी थोड़ी हन। हाँ, भले पैसा देत रहो, हम इसमें मिला मुली के, लेकिन कार में जाहन कहीं ऊपर मजा अलग है। संगवारी हो, हमन आए हन आज रायपुर। रायपुर में आए हन एल्बम शूटिंग करे बर। ये दूसरा बार है, एक पहली एल्बम ला देखे हैं, भुईं टूरी पुष्पा टूरी, नहीं देखे हो या देख लिया। वही भैया के शूटिंग बर आए हन। और गाना बहुत जबरदस्त है, मेला वाला सॉन्ग है। मेला ले पहले जाए के तैयारी रहती ना, वही ला हमन गाना में दिखाना चाहते हैं, बताना चाहते हैं। तो आप मन जरूर देखिए। ये भैया है, भैया बहुत बहुत बढ़िया आर्टिस्ट है। मैं लगा के दे, सुबह ले आए हम, थोड़ा लेट कर रहे हैं, शाम को भी चल रहे हैं। तो भैया आप मन के घर बच्चा पूछ रहे हैं, तो कल कोई ये नहीं तो आप मन स्टार्ट कर लीजिए। बाय। भैया, आप नाम बता दीजिए। मोर संजय मेकअप आर्टिस्ट। भैया के नाम है संजय मेकअप आर्टिस्ट। जेला भी रायपुर में मेकअप वेकअप कराना रही तो आप बिल्कुल आके एक बार भैया संपर्क करो। बहुत अच्छा करत हे, मतलब, बिल्कुल आके। हमार गुरुदेव वो बैठे हैं, ये हम, मतलब, बाद में बताते हैं। हम तैयार हो गए हैं, लेकिन मेकअप चलत है, ओकर करबो। अब ये रायपुर में आना है तो मेकअप करना है, ऐसा वाला बात नहीं है यार। और बढ़िया ऑल इंडिया जहाँ भी ले जाना चाहते हो, बोल सकते हैं। उसका नंबर मिल जाएगा अपना डिस्क्रिप्शन में। अब वो दे हवे हमर, मने सही देख ले, ये दे। मने सही देख ले, गाना सुना अपन वो सतनामी डोकरा वाला गाना है, इसे तेरा हीरो है भाई। बस दिखाना है पोस्टर। और मैं अभी नहा नहीं है, नहा नहीं है। नहा और यहाँ से बाथरूम में घुस के फिर वापस आ पड़ेगा। ये पोस्टर दिखा। ये हमर पोस्टर है, आप मन जानत हो यार, बहुत चलिस हे जमाना में, अभी भी चलते हे, अभी भी पैसा छापते हे ना। अभी वही पैसा के घर ला बनाए हैं, देखो बहुत अच्छा चलते। लास्ट में तो बोल देना। हाँ, चलना जाबो जोड़े, घूमे ला तैयार हो गए, तो मजा आ जाता है ना। हाँ। ये सोच लेना रे। ये हमें भी ट्रेन पे आने का कम्युनिटी से। ये हरे हमर मुस्कान, अउ ये हरे आशीष भैया। देखा तो हीरो का दिखथे भाई, ये हो सलमान, ए, का कहथे, ऋतिक का सन कम नहीं होय। हाँ, महू लेके बड़। अब बाकी आप मन ला विलन मन ला अपन ये रूबरू कराथन, देखो ये दे, विलन का दो जोर के जात ओकर जात बात, हाँ, ले कहानी के अलग होही। हाँ का, ले से लास्ट का नंबर भेजे हैं, देखित का? हाँ, तो हमन कहाँ आए हैं? रायपुर। रायपुर में कहाँ आए हैं? ये दे भैया, हमारे गुरुदेव प्रभु परम पिता हमर आरजे राज भैया, जेकर गाना हम भूरी टूरी में करे रहेन, बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलिस, तो भैया फिर बुलाए हे, ओकरे बाद लेवत हे घर आशीर्वाद ले संगवारी हो। बहुत लेट हो चुके हैं, मन गाना बिगाड़े हैं, मन भाई, मन बिल्कुल ये हमन सवेरे मिले, ओकर बाद भी लेट कर दे, गाना बिगाड़ी मत की, हमन रात में लेट करत हो। तो संगवारी हो, देखा तो मालिक के ततकत जंगाबेच करे कर दो, साहेब लागथे। अब गाना बिल्कुल नहीं बिगड़े, मोला पूरा विश्वास है कि ये मिलियन ले कम पार नहीं होय। तो हमन ये दे भैया के गाँव, ये भैया के घर में आ गए हन शूटिंग करे बर। और यही अंगना है, मस्त देखा, बहुत जोरदार अंगना है और यही शूटिंग करना है। और यहाँ के नवा आर्टिस्ट लेहे लागे, नोनी के दऊ बनाना है कटवा। और ये दे शूटिंग बर तैयारी चलत है, कैमरा वैमरा सेटिंग। सॉरी, तो क्या कहना चाहिए आप? महुआ थोड़ा छोटे मोटे हीरो में दिखत है, सब। एक अउ दू। बोले से 200 तो देना, तो चाचा कौन? पूजा। तो संगवारी हो, पूजा की तैयारी होत हे। कुछ भी काम ला करे ले पहले पूजा पाठ जरूरी है जी, तभी काम सफल हो पाथे। देखा तो संगवारी हो, लइका पाउडर वाउडर लगात हे कदे वा। अब पाउडर लगात हे, एकदम मुक्कर स्टिफ हो गे हे लइका ह। या दो झन लगाओ नोनी। गाल हवा के मार दे मुटका में। चल। माँ के लइका पाउडर लगात हे तो कुछ बताना। अच्छा लागत हे, थक गे। थक गे। कर। अरे पहले छू ना। आगे से मत करना, पहले बताना, फिर बाद में। रुको, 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 रुको। पहले बताबे, ओकर बाद। कैमरा रोल, एक्शन करो। संगवारी हो, अभी हमर शूटिंग जात हे, ये सामने मो हवय मेला, मेला देखे, तो मेला देखे वाला शूटिंग हे। तो